हेलो गाइस, अस्सलाम वालेकुम, welcome back in another vlog। तो बेसिकली आज मैं अकेले जा रही हूँ। It's a solo travel to Dadu, क्योंकि वहाँ पे धरना भी है मोरो में, वहाँ पे जाना है और बाबा ऑलरेडी उधर हैं सेशंस कोर्ट, तो उनसे भी मिलते हैं। पहले दादू जाते हैं, उसके बाद मोरो। So stay connected। तो जाने लगी हूँ स्टॉप पे और यहाँ से लोकल बस में फिर जाऊँगी दादू। बेम्बे से के साथ जा रही हूँ। बेम्बा मुझे छोड़ने जा रहा है स्टॉप पे। ही ॾिसो बाबा, मेड़ जूं घिटियूं रस्ता। ही ठहिराए ॾे न बेम्बा, कॾहिं ठहिराए ॾींदव ही रस्ता असांखे? ठीक है बेम्बा, बाय। गाइस, गाड़ी नहीं मिल रही है, डोम मिल रही है, वो कोच नहीं मिल रही है। अच्छा, सीन ये है कि जिस डोम में मैं जा रही थी, उसका ड्राइवर जो है वो थोड़ा सा एटीट्यूड बंदा था, तो उसने कहा कि दादू की सीट नहीं दूंगा मैं, हैदराबाद की दूंगा डायरेक्ट। तो मैंने कहा ठीक है, बस मैं वेट करती हूँ और मैं कोच में जाती हूँ। इज़्ज़त वाले नमूने से डोम में जाऊँ और हैदराबाद के पैसे भी भरूँ, तो बस बेहतर है। थोड़ी लेट हो जाएगी पर सही है। So now waiting for the coach। डोम के अलावा हमारे यहाँ जो बसेस होती हैं ना बड़ी बड़ी, वो अच्छी होती हैं ट्रैवल करने में, जिन पे मैं जाती थी हैदराबाद वगैरह, तो उसका इंतज़ार है। अभी 3 बजे की गाड़ी थी और अभी 3 बज के 12 मिनट हो चुके हैं, अभी तक गाड़ी नहीं आई। मुझे नींद आ रही है, बैठ बैठ के बोर हो गई मैं। फाइनली बस आ गई है और ये टाइम पे आई है और अभी भी नहीं चल रही। ये गर्मी चेक करो भाई मेड़ की। फाइनली एक घंटे के बाद अभी दादू पहुँचे हैं हम और यहाँ से फिर ऑटो करवा के चलते हैं कोर्ट। न 100 रुपया जॾहिं मां हुनखे ॾियां पई त पोइ छो चयव? 100 रुपये में खणी थो हलां। गाइस, दादू पहुंच चुकी हूँ और अभी लोकल रिक्शा में जा रही हूँ 100 रुपये में और ये रहा दादू का गेट। फाइनली मैं पहुंच चुकी हूँ और रिक्शा वाले ने मुझसे फड्डा किया था। वो कह रहा था कि 150 रुपये दो और वहाँ पे उसने 100 रुपये की बात की थी। तो बात असल में होती है ज़ुबान की, स्टेटमेंट की। तो इसी वजह से मैंने उसको कहा कि अपनी ज़ुबान का होना चाहिए बंदा, बाकी बातें तो 150 और 100 रुपये और पैसे पैसे वैसे की नहीं होती, कुछ भी नहीं होती। तो वेल, ये था। ये पीछे कौन देख रहा है मेरे? और मैं अभी आ चुकी हूँ और कोई भी नहीं है, कोर्ट पूरा खाली है। 4 बज चुके हैं और बाबा is still waiting in bar। वो कम थी ना। हेलो सर, तो कैसे हैं आप? वाह साईं, वाह, ठीक ठाक हो। इतना ब्लैक क्यों लग रहा हूँ? वो ऐसे रोशनी सही नहीं है, इधर से आएगी सही, इधर से, इधर से, हाँ, इधर से सही। अच्छा। हाँ, अब अभी बताएं। कुछ ठीक है। कोर्ट भी आ रही है ना अभी तक? हाँ, पीछे से कोर्ट आ रही है। जिंदाबाद। चलें, चलना है ना कहीं पे? हाँ, मोरो चलना है। प्रो टेस्ट में। प्रोटेस्ट में चलना है। यस। अभी ये हालात हैं कोर्ट के, सारी कोर्ट खाली, ये पार्किंग खाली। साम्हूं वठिजो ना। ये कोर्ट है high court, sorry, sessions court of Dadu और इनकी हाई कोर्ट जो है वो हैदराबाद की है। हैदराबाद। चले मोरो। केंशा की लारकाना। लारकाना है हमारी। Here we are at Pace Bakers and Mart for something to eat, क्योंकि वहाँ पर प्रोटेस्ट में तो कुछ नहीं होगा खाने के लिए और बीपी भी लो हो जाएगा मेरा, इतनी गर्मी है, but we have to protest। और मैं सब लोगों को कहूँगी कि जो भी हैं, जिधर से भी, उनको आना चाहिए और प्रोटेस्ट का हिस्सा होना चाहिए। ये सारी चीज़ें ली हैं मैंने, बस अदा कयोसि बिल। मोरो में प्रोटेस्ट आहे, जेके कुझु ॾींहं पहिरियां, बल्कि राति आहे हिते, राति न बा? राति खां थियो आहे। राति खां हिते मर्डर थिया आहिनि। जेकी छोकिरा हिते प्रोटेस्ट पिया कनि, उन्हनि खे मारियो वियो आहे, तशदुद कयो वियो उन्हनि ते। कुझु ज़ख़्मी आहिनि, कुझु फोत थी विया आहिनि। सो जो पुरअमन एहतजाज हो, पुरअमन एहतजाज था बिल्कुल। उस पे पुलिस ने गोलियां चलाई हैं और जो जिया लंजार है, उसके आदमियों ने, प्राइवेट आदमियों ने। तो वो मर गए हैं। तो हमारे तो वो मर आदमी गए हैं, काफी जख्मी है उसमें। तो इसी वजह से हम जा रहे हैं वहाँ पे प्रोटेस्ट करने उनके खिलाफ, तो अच्छा, तो आपसे पूछना ये था कि सुबह को मैं जल्दी जल्दी उठ के चला गया, आप नींद में थी, तो आप बिल्कुल तन्हा और अकेली आई अभी गाड़ी में दादू तक, मेड़ से दादू तक। तो कैसे महसूस कर रही हैं आप कि अकेला औरत का आना या लड़की का आना और आदमियों की यहाँ जो सिंध में। लोग हैं वो कैसे देख रहे थे और क्या पोजीशन है, वो सेफ हैं कि नहीं है? अच्छा ये हमारी है औरतें कि हैं। हाँ, हमारी औरतें बिल्कुल सेफ हैं और सोलो ट्रैवल करना चाहिए एक लड़की को। It was very easy for me. मैंने तो सोलो ट्रैवल बहुत किया है और अभी जो है मेहर से और दादू तक मैंने किया है। वैसे तो मैं हैदराबाद कराची तक भी करती हूँ, तो it is very safe for me. अगर मुझसे कोई पूछे ना, तो लड़की का सोलो ट्रैवल बहुत सेफ है और लड़की को ना इससे ज्यादा कॉन्फिडेंस आता है कि हाँ, आजू बाजू में कोई नहीं है। बच्चा ऐसे छोटा पकड़ा देते हैं, छोटा सा बच्चा पकड़ा देते हैं या भाई पकड़ा देते हैं। भाई को छुट्टी करनी पड़ती है कि बहन को छोड़ने जाना है अपने काम काज छोड़ के, तो ऐसी चीजें नहीं करनी चाहिए। लड़की का ट्रेवल जो है उसको ज्यादा कॉन्फिडेंट करता है और वो सारी चीजें जो एक्सपीरियंस करती है ना लड़की, वो उसको पूरी लाइफ टाइम काम आने वाली है। And very safe to travel in Pakistan, so अकेली लड़की इधर उधर आ सकती है, जा सकती है। मेरी तरफ से 100% रिकमेंडेड। तो कोई दुश्वारी पेश नहीं नहीं आई? मुझे कोई तकलीफ नहीं हुई सच। और जो ज्यादा कॉन्फिडेंस मुझ में आया है ना, वो ये अकेले आने जाने से ही आया है, क्योंकि जब बंदा किसी पे डिपेंडेंट होता है ना, तो फिर वो कॉन्फिडेंस गेन नहीं कर पाता। अभी मेरे साथ मेरा भाई आता छोटा, फॉर एग्जाम्पल अकील, तो वो सारी चीजें देखता, वो डील करता वहाँ के लोगों से, रिक्शा वाले से, गाड़ी वाले से, तो वो चीज मुझे समझ नहीं आती कि लड़कों को कैसे डील करना है, आगे वाले जो है हमारे सामने जो है उनको कैसे पेश आना है। लड़की को ज्यादा रेस्पेक्टफुली देखा जाता है, उसकी बात ज्यादा मानी जाती है। अच्छा, एक बात मैं बता दूं इसमें, अपना एक्सपीरियंस बता दूं। हाँ जी। मेरा एक्सपीरियंस है वकालत का। तो वकालत में ऐसा होता है कि जो जूनियर नए नए आते हैं ना, वो सीनियर के पीछे पीछे घूमते हैं और जब सीनियर, हमारा जो बड़ा फन होता है ना, वो क्रॉस का होता है, सच साबित करने का होता है। जब फरियादी जो होता है क्रिमिनल केस में, वो अपनी एफआईआर और जो जो भी इंसिडेंट हुआ है वो बताता है, फिर क्रॉस करते हैं कि ऐसे नहीं हुआ, ऐसे हुआ है, ये क्या हुआ है, क्यों हुआ है, किस टाइम आप आए थे, किस टाइम दूसरे आए थे, क्या इशू था इसमें। और जूनियर पीछे बैठा रहता है तो उसका दिमाग नहीं चलता, क्योंकि जब क्रॉस करते हैं तो हर सवाल के बाद एक दिमाग चलता है कि अब इस जो झूठ बोल रहा है तो इसको पकड़ें कैसे, क्योंकि झूठ झूठ है, वो पकड़ जाता है, सच्चा केस नहीं होता तो। तो उसमें बहुत एक्सपीरियंस तब होता है जब वो खुद क्रॉस करता है, खुद ही केस कोई एंटरटेन करता है, एंटरटेन करता है, चलाता है। हाँ, तभी उसको पता चलेगा कि इस सवाल के बाद मुझे ये सवाल पूछना है। ये देख के सीखना। दरिया भाई दिखाएंगे? जी बिल्कुल दिखाएंगे। सिंधु दरिया के उस पे है, किनारे पे। किनारे पे है। वेल, ऐसा है कि ये बात तो बिल्कुल वेरी जेन्युइन है कि जो चीज हम देख के सीखते हैं ना, वो इतनी ज्यादा अच्छी नहीं सीख पाते। जो चीज हम करके सीखते हैं, that is perfect. भाण से जो ये जो फूड लेके जा रहा था वो सारा ओ साढ़े जला दिया पूरा। So we just reached Babarlo Moro. Babarlo ई आहे पर नंढे पैमाने ते। I'm gonna show you the भीड़ behind me. अभी हमारा लाए-अमल ये कि अभी जो है ना शदीद आपको पता है गर्मी है और तकरीबन ये दूसरा दिन कंप्लीट होने वाला है और मैयत रख के बैठे हुए हैं। यहाँ कोई लोग पुरसान हाल नहीं है और वो पुरसान हाल कोई नहीं है जिन्होंने ज़ाहिर है शहीद किया है, गोलियां मारी हैं। एफआईआर छा आहे, जेका फर्स्ट इंफॉर्मेशन रिपोर्ट आहे, जेको वारिस चवनि था, लफ़्ज़ ब लफ़्ज़ उहो लिखो। इन्हनि सां गॾु गॾु पुलिस, इहे पुलिस जा प्राइवेट माण्हू, इहे लंजार जा प्राइवेट माण्हू, इन्हनि सभिनी असांखे सिधियूं ॿुधायूं। ये देखो गाइस, मुझे कौन मिला है, छोटा सा कामरेड। ॾाढा प्यारा था लॻो इन हेयर कट में तव्हां। महिरबानी लखे सां। Thank you. We just reached at the village. छा नेम आहे तव्हांजे ॻोठ जो? बिजराणी लिगारी। बिजराणी लिगारी। असां वटि ही नंढड़ो कामरेड आहे जेको असांखे वठी आयो आहे पंहिंजे प्यारे से ॻोठ में। कीअं लॻो तव्हांखे अची? ॾाढो प्यारो, कोमल जो ॻोठु आहे त कोमल जहिड़ो प्यारो हूंदो। सो क्यूट। ही स्कूल आहे तव्हांजो हिते? स्कूल आहे। हाणे हे सिर्फ़ छापरो ठाहे ऐं कुर्सियूं रखी हिते ॿारनि खे एजुकेट कयो अथव। तालीम थी ॾे कामरेड कोमल। ऐं लतीफ़ थी पढ़ाए, वॾी ॻाल्हि आहे। हा, ऐं वाओ, ग्रेट। कामरेड, हे वॾो कमु था करियो, वाह वाह। वाओ। वाह कामरेड। ڪتاب ايڏو مٿي رکيا اٿو ڪٻٽ ڪير ڪتاب پهچندو؟ هتي به آهن ساٿي ٻاهر تنبو لڳل آهي انهي ۾ به اسان ڪتاب رکندا آهيون. نه ڀير نه ڪو وٺي آيو، مون وٽ آيو ڪو نه ڪو، ٻاهران ڀري پير، ڪتاب تون ڪير، آڻي ڏيندم ان کي. رڙ ملاڙا هو ٿيو، هلي ڪر همٿ، سج سامهون منهن ۾، متان ڪريئي ڪٿ، سپي رانجهي سٿ، ڳاڙهي سي ڳالهه مڙي. واھ سائين واھ. اچ جاڳرتا جاڳاء قوم کي. اهو وات مان لڇا پئي کائين. اهو ڪڍي ڇڏ. کائي وٺي ڀلي آرام سان. چيڪم اڇا هل ها. الهي سج ويرکي ڏٺائي نونگر، سسئي کي سيد چئي، سورن جو سنڀر، ڪٺيل رکيو ڪر، ويچاري وڻڪار تي. ويٺي مون ويو، لڙي سج لڪن تان، آئون ڏوريندي ڪيترو، پيرن پير پيو، سورن ساڻ سيو، اچي ٿيم جيڏون. کوڙ وارن ڇو ڪي اسان وٽ گهٽ ٻار استعمال ڪن ٿا ان جي ڪري هاري سائيڊ ڪري رکيو. اهي نه نٿا پڙهايو يا نٿا ٻار سمجهي اسان ايس ٽي بي هلايون ٿا نه وري آڪسفورڊ جي. چائي ٿي ٺهي هماري ليي گائيز چائي بن رهي هي ڪهڙو کير آ ٻڪري جو ٻڪري جو ها مزو ايندو پهريون دفعو ٿي پيان مان ٻڪري جي وري کير واري چائي کير ٻڪري جو واو. گائيز چائي بن رهي هي ميري. ڏسڻ ۾ ئي ڪيڏي پياري آهي جيڪي گيس تي اسان پچائيندا آهيون ان جو ڪلر ئي عجيب الاهي پيارو ۽ صاف سٿرو پيو لڳي نه مان اهڙا ڳوٺ الاهي گهٽ ڏٺا آهن جيڪي هيئن ائين ٺهيل هجن جن جون ڀتون وغيره هي پاڻ مٽي سان ڪيو اٿن نه الائي ڇا ليمبيڻ چئبو آهي. پاڻي ٺاهيو آهي سڀ. اڇا واو that's great ۽ هي واڙو آ انهن جو گائي ماتا جو. ٻڪرين مينهن. واو نائس هي ڏسو گهر هي مٿي ڊزائين ٺاهي اٿو. هي مور ٺاهيا وچ ۾ اوٿر لڳو ڪنهن جي مڍي وڏي وئي ڪنهن جو پڇ وڏي ويو. الاهي هي تانجي چاچا جو گهر آ. ها چاچا وارن جو. Guys see pure village life ڪيڏو پيارو گهر ٺهيل آ مونکي ائين ٿو لڳي فار the first time مان ته پهريون دفعو ٿي ڏسان اهڙو ڳوٺ پيارو سو توهان به شايد منهنجي vlog ۾ for the first time ڏسندا هوندؤ ته ڪيڏو پيارو ٺهيل آ. او واو هي سڄو پاڻ ٺاهيو توهان؟ ها هي جيڪا اسان جي الماڙي آهي نارملي بٽ هن کي رڳو ٻاهران کان ڊزائن هي اندران کان ڪجهه ڪونهي. اڇا. هي جيڪا بيڊ آ اهو اسان پورو مٽي سان ٺاهيو آ. ٺيڪ آ هي اسان پورو مٽي سان ٺاهيل آ ڪو ريئل بيڊ ناهي ۽ صوفا به اسان مٽي سان ٺهيل آ. هي مٽي سان ٺهيل آهن. اڇا هي ڏيکاري نٿا سگهجن ائين هٽجندو نه. ڏسي سگهو. او واو. سڄو مٽي جو ٺهيل آ. گريٽ يار. جسٽ مٿان کان سوڙ ٿي ويندي آ يا وري ڪوئي بلينڪيٽ ٿي ويندو آ نه. اهو هيٺ لڳائي وري پوء ٿورو سافٽ ٿي بيهي. اڇا مٽي آ ته ڪوئي ويهي. هي جيڪو ڊزائين ٺاهيو اٿن اهو مٽي جو ٺاهيو اٿن پورو. پاٺو آ. پاٺو آ اڇا. ڪاٺيون ائين ورايون آهن. هي ٺاهيو ڪيئن آ؟ منهنجي ڦوڦي ٺاهيو آ ڦوڦي. اڇا واو يار ڏسو ليڊيز ٿي ڪري ايڏو سٺو ڪم ڪيو اٿس ڪهڙي ڦوڦي آ توهان آهيو؟ نه. هو وڏي اڇا گريٽ. ليمو جو وڻ آ گائيز هي ليما ڏسو هي وارا پٽي سگهجن ٿا؟ ها پنهنجو ئي آ. آ هي رهيو ليمو واو. اصل ۾ وري پاڻي گهٽ هجڻ جي ڪري ڪچا ٿي ويا آهن. هيڏانهن ٻيا ڪهڙا فصل آهن؟ هتي هي اسان جي گوار ڪاهيل آهي. دوپٽو ڦاسي پيو. دوپٽو ڪنڊا اٿس نه. هي اسان جي گوار ڪاهيل آهي هتي کڄي آهي. اڇا گوار آهي هن مهل؟ هينئر ته ننڍي آهي اڃا. اڇا. وڏي ٿئي. اسان اڪثر ڀاڄي پنهنجي پاڻ ڪري وٺندا آهيون. سڀ ڪجهه توهان وٽ هتي اويليبل آهي ته پوء توهان بس پٽي ۽ ڀاڄيون واڄيون ٺاهيندا هوندؤ. ائين ئي آهي بس. هن وڻ جو سک چين نالو آهي سک چين کائي ويندي ڇا؟ منهنجو سک چين نه کا بس اڙي واقعي کائي ٿي سڄو ڇڏيو بابا ڇڏيو آ گل کائي وئي چور. آپي پنهنجو گل ئي رکي ڇڏيو. چڙهي ويو ماشاءالله. هاڻي بس هتي چڙهڻو آ نه. چڙهي ويندو. چڙهي ويندم. روٽيز ڪرڻو آ لائيف ۾. هيئن هتي هيئن بس هيئن ڪري چڙهان نه. ها هيئن. ڪپڙا مٽي ٿي ويندو، ڪوٽ لاهيو ڪارو اهو صفا اڇو ٿي ويندو. هي ائين ڇو؟ پولي مطلب؟ پولي مطلب سمجهو ته بارش ٿي آ نه ته هي مٿان پوء ڪيڏي مهل ڪري سگهي ٿو مطلب؟ ڪري نٿو سگهي، هن جي هيٺان سر آهن، انهي کان بعد اهو مطلب اهي آهن اسان جا لڪڙا آهن، لڪڙن کان بعد ڪلي آ، ڪلي کان بعد ڪانا آهن. او ماء گاڊ. ڇت ٻڌل آ ته ڪرندا. پوري انجنيئرنگ پڙهيل آ توهان کي. هي ڏسو اوپر سي پورا نظارا گائون ڪا ڪتنا پيارا لڳ رها هي. يار this is very peaceful environment ۽ مٿي اچي ڪري معنيٰ هتي ائين ٿو لڳي ته ڄڻ ڪنهن ٻي دنيا ۾ ماڻهو اچي ويو آهي. هي ڏسو هي گهر ڳوٺ جا پيور ڳوٺ ايترو پيارو ڳوٺ مان ڪڏهن زندگي ۾ نه ڏٺو آهي ۽ شايد هن ڳوٺ کان پوء مان ڪٿي ڏسندم به نه this is only معنيٰ مونکي لڳي ٿو ڳوٺ سنڌ ۾ جيڪو ايترو پيارو ۽ ايڏو صاف سٿرو آهي. ٻڪريون ڏسو. اهي اسان جون ٻڪريون اچي ويون. اڇا. ڇڏي آيا هيا چاچو وارا. اوڪي. اوڪي ته توهان ڪجهه ٻڌايو بٽ اهڙو ڪجهه ٻڌايو جيڪو منهنجي پوري آڊينس کي سمجهه ۾ اچي ڇو جو ائين آ ته لطيف سائين هر ماڻهو کي سمجهه ۾ ناهي ايندو so I would like to listen something ٻولي سنڌي ۾ هجي يا سرائيڪي ۾ هجي. اڇا صحيح آ سو مان توهان جي نانء هڪڙو استاد بخاري جو سرائيڪي ۾ بيت پڙهندس. استاد بخاري چون ٿا ته. تڪڙا آئين تڪڙا ويندئين، ڪيدم دلبر ٽڪ. تڪڙا آئين تڪڙا ويندئين، ڪيدم دلبر ٽڪ. دم دم نال گذر گيا، هڪڙي چار پهر پر ٽڪ. چوپهرا چون چاهه نه ڍاپي، جمعا ڇنڇر ٽڪ. هفتي مهيني ها نه ڀريسن، سال سراسر ٽڪ. سال به سهڻا سڪ نه لهسي، جيتر جيوان تيتر ٽڪ. مر به وڃان استاد بخاري، تائين محشر ٽڪ. واه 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 يار گريٽ ڇا ته ڇوڪري جو انداز آ مونکي بلڪل گوز بمس پيا آيا ۽ ان کان علاوه ڇا ته شاعري استاد بخاري جي thank you so much. شعور جاڳي ته بند ڪيو اهو حالي آواز گهٽ ڪيو. في الحال آواز بند ڪرو ڀائي. هي ڏسو مٿي ويٺل آهيون هتي سي اتني ڇوٽي سي گاڙي نظر آ رهي هي. پورا گاؤن دکاني ڪي ليي مين اتنا رسڪ لي ڪي اوپر گئي ٿي ابي واپس آ رهي هون نيچي بس دعا ڪيو ته ٽنگ ٻانهن نه ڀڄي. بچي ويو. اڃا به آهي پلصراط. نه نه. اي گهڻو هيٺ لهي ويو. چلو چلو چلو. هلو. اچو. ٿي ويا. توهان کان وڌي ويندي سڀني ۾. توهان ائين چيو آهي ته هو جلدي ۾ پنهنجا کڻي ٿو ڪتاب ته متان اسان جا ڪم جا ڪتاب کڻي وڃي. ڪتاب ڪون پيو کڻي ڏسو صفائي پيو ڪري. اصل ۾ وچ ۾ اوٿر آيو هيو نه ته انهي جي ڪري سڄا مٽياڻا ٿي ويا آهن. مان چيو الائي پنهنجا ڪتاب سنڀالي ٿو. ها اچو. هلو. توهان جي لائبريري ڏسون. هلو. واو نائيس يار. اڇا ڪومل مونکي آفر ڪيو آهي ته هتان مان ڪوئي به بڪ کڻي سگهان ٿي سو جيڪو کڻڻ چاهيو. اڇا هي ڇا آهي ڏاڍو پيارو پيو لڳي. سائين اسان نه اهو ڪندا آهيون توهان کي ٻڌايو هيو نه ڪلچر ڊي ڪندا آهيون ته انهي ۾ نه اسان اهو ائين ماڊل ٺاهيندا آهيون لطيف جا بيت لکندا آهيون. اڇا ها. يار ٺيڪ آهيو؟ هي آهن ها فرينڊس آهن. مان ٺيڪ تان ٻڌايو. گهٽ وارو پاڻي ڏجو. ڪومل لکي آئون لڌيء نات پٽن ڪير پنڌ ڪري لطيف سچ لطيف. ها ڪامريڊ انم. ڪامريڊ کي منهنجي طرف کان سوکڙي. واھ thank you thank you comrade Komal. منهنجي دل ڏاڍي thank you. سائين کي پارا. Thank you comrade thank you very much. قرب ڏنو ڏاڍو مزو آيو اسان کي ڳوٺ ۾ ۽ بلڪل ان ايڪسپيڪٽيڊ هيو ائين ڳوٺ جو هن مهل وزٽ سو مون کي سڀ ولاگ ۾ ماڻهو چون پيا ته بابا ڳوٺ جا ولاگس ڏيکار اسان کي ٻيو ڪجهه نٿو کپي ڳوٺ جا ولاگس ڏيکار ته فارچونيٽلي وري اگين ڳوٺ جو ولاگ توهان سڀني جي لاء سو thanks two Komal جنهن اسان کي ايڏو سٺي نموني سان پنهنجو ڳوٺ وزٽ ڪرايو ڏاڍو مزو آيو سو اهڙا پروگرام ٿيندا رهن هاڻي اسان واپس وڃي رهيا آهيون ميهڙ جي طرف اسٽي ڪنيڪٽيڊ. جوان آهيان پٽ 40 جا ڏي ڇو جو مٿي ۾ وڌ ۾ وڌ 40 چيل پر 50 جا ڏي 40 به نه. انهن ڦلن کي ڇا چئبو آ الا ڇا چئبو آ اردو ۾ ڪيا ڪهتي هين يار مجهي آتا هي ابي نهي آ رها. هي ڏسو با پوليس ڏنڊا کڻي گهمن ڏنڊا کڻي ٿا گهمن. ڏنڊو به ڏنو اٿئون اهو به ڏنو اٿن جيڪو ٻيو دفاع وارو به. ها ته پادر هڻو پر کائو نه. ها ڪم ماڻهو به اسان کي مارن پادر به اسان کي هڻن. मैंने शूज उतार दिया है और अब्बा बुला रहा है बाहर बेकरी पे तो मैं ऐसे ही जा रही हूँ। چلو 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 ابا پاڻي کپندو بس. اونلي پاڻي. پاڻي. پو ڪافي. نه ڪافي نه بس گهر هلي ڪافي ٺاهيندم. ايڪ پاني ڪي بوٽل چاهيي هوگي ٺنڊي اور ايڪ ٿوڙي سي پيپسي ڀي لي ليتي هون. چلو اهو بهتر. اهو گهر پيئندم. مان کڻان ئي ڀلا. ها تان کڻو شوئر. مان پاڻي نٿو پيان. ڪافي ٿا پيو. مان ڪافي. یہاں سے ہم آم لینے آئے تھے، امب لینے آئے تھے، تو ان لوگوں نے ہمیں یہ پلایا ہے جوس کمند کا، گنے کا جوس۔ گنو چئبو آهي نه اردو ۾ ها گنا۔ گنا، yes. Curly hair. Sir just reached home guys. هي سڀن ڪهڙا وار ڪرايا اٿو؟ ڇا مان مورو ويم؟ اهڙو ڪري ڇڏي، اهڙو ڪري ڇڏي پاڻ کي۔ ميري تو اچي چوٽيون ٺاهيون هيون اهي ڊاٿيون لڳي ٿي آهن۔ صحيح ہے، پیارا تھا لگن۔ گائز وی آر ایٹ ہوم اور ملتے ہیں نیکسٹ ولاگ میں، تب تک کے لیے اللہ حافظ، گڈ نائٹ۔